उ बरियतिन वाला कहित ना लाई। हाँ। आज मेरे यार के शादी वाला गाना बजाओ। हाँ। आ तोर बेटा कहित ना बा ढोरी कुआं कइले वाला ई वाला बजाओ। पहिने बराती गेल है खटवास पटवास गेला ने सही सब वहाँ उ कहित है ने कि यार के शादी बजाव तो ई कहित हलो का तो बाबू साहब बा कि ढोढ़ी कुआं कैले वाला बजाव। साला एगो लइको है से वैसने बनल है, का कहल जाओ अब हो गेलै है का तुम पुलिस में रिजल्ट हो गेलै है। अब ओहो सार के दौड़े ला कहल जा है तो दौड़बे न कर है, जैसने है से ओकर माय बिगाड़ के धरले है से कामे देतै। ठीक है सार के कह है कि दौड़े दौड़े, जिंदगी के सवाल है। मतारी है से वैसने बनल है, कह है कि सार दौड़े दौड़ जिंदगी बन जतौ, हो जतै पुलिस में नौकरी तो ठीक हलै, लेकिन मेहनते न कर है, लइका है बनल है, अब का कहल जाओ ओकरा। अरे अंग्रेजवा सुने ने। ए चाचा हम जाला बोझा ढोबे ना। बोझा ढोबे जाला होले ले हट एने आओ। का कहित हो चाचा? बैठ ने। का अंग्रेज गेल हला बराती ने का तो हो? हाँ चाचा। तो का खूब चावला ना? हाँ चावलुआ तो बहुत दिक्कत हो गेले बा। कौची कौची हलै रे? वह पूरी सब्जी मिठाई सब बनल बा। इहे सब? हाँ। तो खूब खैला चावला ना हो दबैला ना? का खैलुआ चाचा बहुत दिक्कत हो गेले बा। काहे रे? आज बाद में छोड़ दो। छोड़ दहूं? कौची होलै रे? लड़ाई ना हो गेले बा। हाँ? लड़ाई हो गेलै हलै? हाँ चाचा। काहे ला रे? उ बरियतिन वाला कहित ना लाई। हाँ। आज मेरे यार के शादी वाला गाना बजाओ। हाँ। आ तोर बेटा कहित ना बा ढोरी कुआं कइले वाला ई वाला बजाओ, तो उहे में लड़ाई हो गेलै। कौची हमर बेटवा कहित हलै रे? ढोरी कुआं करे वाला बजावे ला कहित, तो लड़ाई हो गेलै। सार कौची कहित हल कि ढोरी कुआं कैले वाला बजाओ? हाँ चा। हाँ सही बा कहित है। सही में चा। सारे तू लोग लतखोर आदमी है, तू लोग जहाँ जाबा जहाँ लात खेबा। सारे के पुलिस के बहाली में है रिजल्ट आयल है, आ दौड़े ला है तो देखी तो दौड़ा है, आ दौड़े ना जा है, आ वहाँ कौची कहित हले कि ढोरी कुआं कैले बा? हाँ चा। अच्छा तो सारे के आज कुआं देख कर दही पर हम पता कर चला दही, सही कही थे ना तू बाकी? हाँ चा। आ तू कुछ ना कर ले हल? ना हम कुछ ना कर ले। बहुत सुपातर है सारे तू से हम जानित ना ही, तू हल कैसन हम बनल से तू कहा दोसर। अरे अब जाई थी पता चला दही, जाओ भाग, जहाँ जब लोग गांव घर के नाम बर्बाद करके छोड़ दे। तू अब बनल आ उ सारे के तो जे होते तो कुआं कर ले है ना, तो रुक रुक कुआं कर दे तू तोरा। साइरे साइड कैले है। आ बउआ बउआ, अरे बउआ। हट नहीं मुझे। अरे उठे ना, सब काम धाम पड़ल है, तू एती पहले आके 8 बजलौ 9-10 बजतई, अब तू एती पहले सुतले हैं। हाँ रात में के जगवारी ऐसी रात भर कथी कैले? जगवारी तो कमाई करके आल है बुझ फटने हैं, सब काम धाम पड़ल है, एती पहले सुतले है। तोरो खाल ना देत हौ हैं, अब का ठूसले कहू छी हैं? ओकर बाल कबर तक ले ले खो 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 ना, तो तोरो लगौ कि कंठे ना हौ, कंठे ना है कि आऊ हमरा पेड़ के खैले है, कितना सब बर्बाद करके धैले है हैं? ना खबे तो मत खो, ऐसे कसैया खूंटा बान्हल है ना, बुढ़वे ले जाही ना कौनो ले जाही। अरे बाप रे बाप, कितना काम करू अकेले, एगो बेटा है से ओकरा नींदे ना टूटी थई, आ बुढ़वा तनिको ध्यान ना दे है, आ बुढ़वा के खाली ठूसे लगी चाहे, अब तो देख दे खाए लगी दे, कहने लगी थे कि गुठवा में है का कुछ हो, कौची ही बाबू? अगे मैया गे मैया, कौची तो है, कौची तो है, हम ना बिटोरी बाबू। अति तब बुढ़वे के कहबे कि कौची तो गोइठा में हवा, हमरा बाबू काट टूटले तक तो हम ना अथी करबे कुछो। आह। जाइ छी, कह देबै अतीत बुढ़वा तो हटे ना तोरे लगी ना ले लू खे कि हम खेलो खाई ते ठूसी है तू ही हैं, सब तो गवत बर्बाद करके धर देले। ले खो ले ना, एने दै छी तो ओने कुछ मुँह ताकै छै गे हैं, सब चूड़ियो फोड़ देलकी। चले ना ओने ओने खो ना, ओने खो ले ला ला। का करे थे? का करे छियै? एकरे तो खाए लगी दै छियै। खाना दै थे ओइजा खेतवा में बाबू साहबवा के तनी मनी जाला ना रह हो का हो? उ का घरे है? घरे का सुतल है। हाँ? सुतल तो है। सुतल हो? हाँ, कल गेली हल बरियतिया में तो थकल ना है तनी। ई बराती में का करके अलथुन है से हम सब हम जानै थी, हमरा सब अंग्रेजवा पता है। का कुछ करले है का? का करले है से अभी तोरा पता है? कने गेलौ पहले? तभी सुतल तो है। सुतल हो तो आज इनका हम पता चला देत हुआ। ज्यादा मुंह मत फटकारी है। हाँ अलै है ओने से आपके बाली है बरियाती से तो मुंह फटकारी चल जाई छे, बुझाई छे कि हम कतना काहिला से। हाँ लड़का पर कुछ बोलियो बुझा ना। बोलबे मुहवा में धर के हुर देबौ हम, समझले ना? हम आ रहल ही, रुक रुक रुक, तोरो आज स्थिर करम। हुर न काहे देबे? दोनों माय बेटा के आज स्थिर कर देबौ। सार तहिने बराती गेल है खटवास पटवास। यही जतन मिलिट्री में सिपाही में, अरे इनका ऐसा कोनो लइके ना है। छोड़ ना देहूं तो मुंह को मारे फटकार ले। बोलबे ज्यादा मुहवा में हुर देबौ धर के तोरो। आव कही तक कि मुंह फटकार लही हम सारा गांव के लड़का के जाके तू देख अभी जाके रोड पर भोरे गेली है सुबह है तो सब लइकन दौड़ रहल सा आ सब का अथी करी थे अपन अपन तैयारी, कोनो फानै थे, कोनो कूदी थे, कोनो दौड़ी थे। आ ई बराती में से आके अभी तक ले खलक अभी तक ले पलंग पे सैले हो, तोरा बुझाओ के आव पटिशन रहे ना तो कूच देबो तोरो हम बढ़िया से। कूच न काहे देबे? बरतिया में गए थे कमरिया धैले मैया। कमर धर ले है बेटा, उ सब हमरा अंग्रेजवा बतायल है। ई कमर धर ले एती घड़ी एकरा कमर में दर्द होल हौ, ठंडा से होल होते, ठंडा से होल है। आ डीजैया में जाके आ बरतिया में अथी करी थलो नाची थलो तो कमर में दर्द ना हो है, आ दौड़े ला एकरा कमर में दर्द होत हौ। हां आउ हमरे से मुंह लड़ावा है, बतावा साला। आउ दो एकरा ऐसन लइके ना है, डीजे पर नाचित है आ ई मार कर देलौ है। अंग्रेजवा हमरा सब बतायल है बेटा तोर बात गेलन है सही सब वहां। उ कही थी ओने कि यार की शादी बजाव तो ई कही थलो का तो बाबू साहबवा कि ढोढ़ी कुआं कैले वाला बजाव। आई पुलिस मिलिट्री में जतई ऐसने नलायक लड़का ना। हम कहते कि हरे कृष्णा हरे वाला बजाओ। अरे कृष्णा आले रे सार हथियार कहीं के। आब हमरा से मुंह लड़ावा है, चुपचाप से बिहान से सवेरे उठ के ना अगर गेलौ ई ना अगर गेलौ दौड़े कि ना तो समझ कि तोरा हम दौड़बौ, समझ ले ना? कुछबौ ई कुछ आने कि तू ही समझबे। अभी तू हमरा चिन्ह ना हसतो, समझ ले ना? दोनों माय बेटा के कह के अथी कर देतू, खाली घी व मलाई खियाबे कि बेटा हमारा अथी हो जात, सिपाहिये हो जात। आई पलंग में सावत से होते या साला हथियार आदमी कहीं के। एजे हथियार ऐसन खाली करले रहे, ओइजे बतावा तो कही थे कि कुआं कैले बा गाना बजावा आ सारा बिगाड़ के तोर लड़का के तू रखले है। अबरी दिन कहियो उठली ना तो तोरा ई हम कुटान कुटम कि हमरा से खराब आदमी कोई दुनिया में ना है, समझ ले ना? समझा दै छू। काज नहीं अपने तो कसैवा काज नहीं कैसन हले, कैसन बाबू के मार के कर देल। एकरो कहैले बुझ फटना के कि अरे चौन पर आस ले आन देलू के, हॉर्लिक्स ले आन देलू के, दूध के रोजा लगा देलू के, खो पी आ जइहे दौड़े। तेहो बुझ फटना वैसने है। उ कसैवा कैसे मार के देखत बाबू के हमर कमर कैसे कर देल बाबू हमर। तोरा उठावे लगी ना लो। तू उठैलुक ना हल आय त तू उठले कहले कि मैया सुते दे जइहे दौड़े, चौन परस खा लिया, हॉर्लिक्स बना के पी लिया दूध जोरे। बाप ना हवा कसैया हवा कसैया कसैया ही ये मीटिंग करी था दोनों आ गेले कि नहीं ये जैसे आओ हम चल चल जाके खोल जींसवा ना हम। देखिए दोस्तों, माँ बाप अपने लिए नहीं बोलता है, खुद के लिए बोलता है। इसलिए संघर्ष करो, मेहनत करो और तैयारी करो और बहाली सक्सेसफुल करो। चलो भाई, जय हिंद, जय भारत।